तो तुहिन मन के भी ई वाला रेस्टोरेंट जाए कर मन करेल नी, तो वीडियो में बनल रहा, लास्ट में बताबो मैं कहाँ हिक से। हेलो एवरीवन, मैं परमिला। सबसे पहले तो मैं सॉरी कहबू काले की ई वीडियो है के 8 तारीख कर और मैं बहुत ज्यादा बिजी रहो तो मैं अपलोड करे कर टाइम नहीं पालो। तो आई जाहे हमिन घरे मेहमान बनाहाट फलासबाड़ी से मोर दीदी मने, तो मैं उमन के लेगबू घुमाए। हम इनकर आसे पासे घूमे कर जगह तो खाली ही कैनल, तो मैं आई झुमे लेके जाबू मोर दीदी मन के कैनल घूमे। तो टोटो भी ले चल आलक हम इनके कैनल लगे, लेकिन काली के हम इन 5 जन रहीन तो स्कूटी में तो जाए नहीं सकब से कर ले। तो हम इन एखन टोटो में बैठ के घर से निकल गली और पुग गलीन कैनल। कैनल पहुँचे कर बाद हम इन नीचे उतरलीन और बहुत सारा फोटो वीडियो ले लीन। तो हम इन चारों जन मिल के रील्स बना लीन, उकर बाद चल आलीन हम इन रेस्टोरेंट। तो ई रेस्टोरेंट का नाम है के royal village restaurant, जे की ई रेस्टोरेंट ही बिरसिंग जोत में। तो जे मन लोकल है से मन के तो पता ही है कि ई रेस्टोरेंट जाई भी चुईखेन, और जे मने नहीं आहेन से मन के मैं बताई देतो। हाथी गिचा से भी जाए सकल और इन्हें अटल है के सालगछ वाला रास्ता से भी ढुके ना, बोर्ड लगा लिख हुआ। तो यहाँ हम इन घुस रहीन तो यार फर्स्ट वाला मन कर प्रोग्राम भी रहे, तो हम इन हुआ फोटो वीडियो ले लीन और चल आलीन। तो आज कर वीडियो बस इतना ही। तो इन मन से मिलबू मैं नेक्स्ट वीडियो में। Tata bye bye.